का जी, मैं सुने हों, कुमरदा गांव गजब कोंधी बरथे। बस सुने हों भाई, अब आपे मन जान लो। टोनही होथे नी होय, चलो सबो कोई बताओ। ये टोनही विधानसभा में हो गे प्रस्ताव, विधानसभा में प्रस्ताव हो गे। टोनही होथे नी होय, चलो सबो कोई बताओ। ये टोनही विधानसभा में हो गे प्रस्ताव। बइगा अउ घुनिया के फाऊ हो गे खेल, झाड़ फूंक करइया तो 5 साल के जेल। वाह। बइगा अउ घुनिया के फाऊ हो गे खेल, झाड़ फूंक करइया ला 5 साल के जेल। अउ टोनही मन हाँसत हे, आवत हे मजा। टोनही मन हाँसत हे, आवत हे मजा। टोनही मन कहि दिही तब क्यों सजा? क्या बात है, बढ़िया। अइसे कानून बने हे, टोनही मन हाँसत हे, आवत हे मजा। टोनही मन कहि दिही तब क्यों सजा? अउ टोनही मन हाँसत हे, मरो रे रोगहा हो। पहिली आधा रात कुन बरन, अब रात भर बरबो। पहिली आधा रात कुन बरन, अब रात भर बरबो। जइसन हमर मन में आही, तइसन हम करबो। जेन हमर ले दुश्मनी करही, तेने ला खाबो। अब टोनही कहि दिही, तब अंदर कराबो। क्या बात। अब भूत अउ परेत में होहू हलकान, खुलेआम ढिरकोन मटिया अउ मसान। अउ तुमन हर बइगा हो, टोनही पकड़थो, बंदन अउ लिमऊ मसान ला जकड़थो। अब बइगा मन टोनही के अंदर में रहव, जादा उतेल करहू जेल हवा खाहव। अउ टोनही अउ बइगा में होवत हे कांव कांव, टोनही होथे नी होय, चलो सबो कोई बताओ, ये टोनही विधानसभा में हो गे प्रस्ताव। एक घंटा ताली बजाओ। देखे तो महूं नहीं हों भाई, सुने हों चल बता, यादव जी। टोनही मन के तीन ग्रेड, सोधे, टोनही, अधसिक्खी। There were three kinds of टोनही। तीन ग्रेड, सोधे, टोनही, अधसिक्खी। तो ये तीनों ग्रेड के बीच में थोरिक थोरिक अंतर। सोधे मन के होथे कथे बड़ा भारी मंतर। क्या बात है। एक मंतर मारही ते ठाढ़े रूख ल सुखाही, दूसरइया मंतर मार के आगी लगाही। अब बड़े बड़े काम ल एमन चुटकी म करथे शुरू, इही मन तो हरे जी, टोनही मन के गुरु। वाह, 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 बढ़िया, बढ़िया। दूसरा ग्रेड टोनही। टोनही मन देख नहीं सके काकरो बढ़ई ला, धान के होवई ला, लइका पढ़ई ला। बइला टोनहइस ते गोड़ ह टूट गे, डोकरा टोनहइस ते आँखी फूट गे, छेरी टोनहइस ते पाछू नहीं भांजे, लइका टोनहइस ते बर्तन नहीं मांजे। क्या बात। बढ़िया, बढ़िया। धन दोगानी बढ़त देख के टोनही जल जाथे, धन दोगानी ला बढ़त देख के टोनही जल जाथे, मटिया मसान भेज के धन ल सिराथे। अब कोन जनी काय जड़ी हे तेल मुंह म धरथे, कोन जनी काय जड़ी हे तेल मुंह म धरथे, पच ले थूकही बम ले बरथे। तीसरा ग्रेड अधसिक्खी। जी। ओकर नामे अधसिक्खी, आधा ल सीखथे, आधा ल भुलाथे। लइका मन ल नजर दी, इही मन। वाह, वाह, वाह। आधा ल सीखथे, आधा ल भुलाथे, लइका मन ल नजर दी, इही मन धराथे। अउ नजर दी में लइका मन ल मनमाड़े रोवाय, लाल मिर्चा के साथ ही। क्या बात, वाह, वाह। त रंग रंग के चरित्र एकर कतिक ल गोठियाव, टोनही होथे नी होय, चलो सबो कोई बताओ, टोनही विधानसभा में हो गे प्रस्ताव, एक हम फिर ताली बजाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब यहाँ एक प्रश्न खड़ा हो गया, एक प्रश्न खड़ा होता है भाई, टोनही के वैज्ञानिक आधार क्या है? बिना वैज्ञानिक आधार के मानेंगे? टोनही के वैज्ञानिक आधार क्या है? तब मोर कहना है, वैज्ञानिक मन मंतर नहीं जाने। वैज्ञानिक मन मंतर नहीं जाने, तेकरे सेती साले मन टोनही नहीं माने। वाह, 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 वाह। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। तो भाई, कम से कम एक आध उदाहरण तो विज्ञान से मिलता जुलता होना चाहिए। बहुत मुश्किल से मैं एक उदाहरण खोजा हूँ। ठीक है, लगे रहो, लगे रहो मुन्ना भाई, लगे रहो। एक उदाहरण विज्ञान से मिलता जुलता टोनही का लीजिए। फास्फोरस हवा में बरथे, सोडियम पानी में बरथे, विज्ञान का विद्यार्थी जानता है। फास्फोरस हवा में बरथे, सोडियम पानी में बरथे, लकड़ी चूल्हा में बरथे, टोनही रात में। वाह, वाह, वाह। एग्जाम्पल। बढ़िया। अब जिस बात के लिए इस कविता की रचना की गई, इसमें आए कि सरकार ह थोरको तो टोनही रहन झांके, इकर मंतर जंतर के ताकत ल बने ढंग के आंके। सरकार ह थोरको तो टोनही रहन झांके, इकर मंतर जंतर के ताकत ल बने ढंग के आंके, त इकर मंतर अउ जंतर में हमर सिक्योरिटी फोर्स अउ बॉर्डर के सेना ले ज्यादा ताकत हे। ए टोनही मन के मंतर अउ जंतर में हमर सिक्योरिटी फोर्स अउ बॉर्डर के सेना ले ज्यादा ताकत हे। तब मोर कहना हे, पाकिस्तान बॉर्डर के हमर सेना ल वापस बुलाओ। अब वो जगह टोनही मन ल बने सिखो, पढ़ो, पढ़ाओ। बहुत बढ़िया। ओकर उपयोग, पाकिस्तान बॉर्डर के हमर सेना ल वापस बुलाओ, वो जगह टोनही मन ल बने सिखो, पढ़ो, पढ़ाओ। अब एक झन टोनही मन बर एक कोरी लिमऊ, एक मुठा चाउर, एक गोरसी राख, अब एक चुटकी बंदन। वाह। एक झन टोनही मन बर एक कोरी लिमऊ, एक मुठा चाउर, एक गोरसी राख, अब एक चुटकी बंदन। अब आवन साले सैनिक मन ला, चाहे पाकिस्तान होय, चाहे अमेरिका अउ लंदन, गजब, गजब। वो मन ह बंदूक में निशाना देखही, त ये मन ह तुरते चाउर बंदन फेंकही। बढ़िया, गजब, गजब। वो मन ह बंदूक में निशाना देखही, त ये मन ह तुरते चाउर बंदन फेंकही। इकर मंतर अउ जंतर में उनकर जीव ह सटक जाही। अरे गोली चलही तब तो गोली बंदूक में मटक जाही। बहुत बढ़िया। गोली बंदूक में अटक गे भैया। अब बंदूक में गोली ह अटक गे त बंदूक का काम के मोर भाई? तब बंदूक खटारा हो गे तब तोप ल मंगाही। बंदूक खटारा हो गे तोप ल मंगाही, बारूद के गोला ठूस ठूस के भराही, अउ हांसत हे तोपची, आगी ल लाव रे, भारत के टोनही ल मार के भगाव रे। तो तोपची हांसत हे, हांसत हे तोपची, आगी ल लाव रे, भारत के टोनही ल मार के भगाव रे। टोनही मन कथे तोर रंधल पारो तोपची, हांसत हस रे, त जल्दी से एमन ह लिमऊ काटही, बंदन के टीका म चारों कोना बांटही, मंतर ल पढ़ही अउ आफत ल टारही, अउ चाउर ल भार के तोपची ल मारही। वाह, बढ़िया, बढ़िया। अउ चाउर के परे ले तोपची हो गे जगहा, दिमाग के पागल अउ जांगर के थकहा, अउ पाकिस्तान के तोपची एक हे, पाकिस्तान ल बोर दिस, तोप के गोला साले के ढंग। बढ़िया, बढ़िया। पाकिस्तान के तोपची एक हे, पाकिस्तान ल बोर दिस, तोप के गोला के ढंग। तब एक झन पाकिस्तान कमांडर कथे, "तोपची पगला गे साले, अब बम ल निकालो, बम ल निकालो, ये तोपची पगला गे, अब बम ल निकालो, टोनही खतरा ल जल्दी से टालो।" तब गुस्सा में हड़बड़ा के बम ओमन फेंकही, गुस्सा में हड़बड़ा के बम ओमन फेंकही, एमन ह अपन कोती बम आवत देखही, तब परेत ल सुमर के लिमऊ एमन भारही, अउ बम ल कूद के लिमऊ मारही। वाह, वाह, वाह। बढ़िया, बढ़िया। ओती ले हाइड्रोजन बम, एती ले लिमऊ बम। ओती ले परमाणु बम, एती ले लिमऊ बम। अरे पसीना छूट गे पाकिस्तानी मन ला, फेर हमर देश के मन ला पसीना छूटे नहीं। पसीना छूट गे पाकिस्तानी मन ला, फेर हमर देश के मन ला पसीना छूटे नहीं। काबर? कतको अकन बम फेंक डरिन, फेर एको ठन बम ह फूटे नहीं। कतको अकन बम फेंक डरिन, फेर एको ठन बम ह फूटे नहीं। तब एक झन पाकिस्तानी ब्रिगेडियर कथे, "ये बम मोला रिजेक्ट हो गे तइसे लागथे, ये अमेरिका के बम हे, ये बम ह रिजेक्ट हो गे तइसे लागथे। अइसे करो, एक ठन बम ला हमर डहर पटक के देखो, एक ठन बम ला हमर डहर पटक के देखो।" त एक ठन बहुत पुराना मुर्जा लगे बम ला अपन डहर पटकी, अइसन जोर से धमाका होइस कि पूरा इलाका गुंजा गे अउ पाकिस्तान के कतको अपन सैनिक मन उही भुंजा गे। गजब, बहुत बढ़िया। पाकिस्तान के माई बाप अमेरिका अउ लंदन, पाकिस्तान के प्रधानमंत्री हाथ जोड़ के करत हे वंदन। मित्रों, इतिहास गवाह हे, जब जब पाकिस्तान ऊपर विपत्ति आथे, ये दोगला अमेरिका चुपे चुप ओकर सहायता कर देथे। पाकिस्तान ला चिमट देथे अउ भारत ला कोचक देथे। ये अमेरिका के काम। तब पाकिस्तान के प्रधानमंत्री हाथ जोड़ के करत हे वंदन, तो अमेरिका के राष्ट्रपति बाइडेन साहब कथे, "अरे चिंता काहे को करता, जितना रुपया चाहिए ले जा, चिंता काहे को करता, जितना रुपया चाहिए ले जा।" पाकिस्तान के प्रधानमंत्री कथे, "का करहूं दादा तोर पैसा के गड्डी, का करहूं दादा तोर पैसा के गड्डी, कुर्ता उतार दे बोझ कथे चड्डी। सेना भेज माई बाप, सेना भेज, पैसा का करूँ? बॉर्डर में आगे अमेरिका कमांडो, जंग के लड़ाई हे, कमांडो। वाह, वाह। अमेरिका कमांडो देखते हैं, हैं? They are ladies army. अरे, हम तो सोच रहे थे हमारे जैसे कमांडो मिलेंगे लड़ने के लिए। यहाँ लुगरा पहनिया टूरी टूरी दिख रहे, इकरे मन से लड़ना है। They are ladies army. मुस्टंडा कमांडो मन मेछा लटियावत हे, सबो झन हाँसत हे, खिल्ली उड़ावत हे। इकरे मन से लड़ना है, इकरे मन से। टोनही मन कथे, तुम्हर खटिया ल रेंगाहूँ रे कमांडो हो। हाँसत हो रे। त टोनही मन तुरते बड़ोरा ल चला दीन। एक गोड़ सिराग ल हवा म उड़ा दीन। वाह, वाह, बढ़िया, बढ़िया। गजब, गजब। टोनही मन तुरते बड़ोरा ल चला दीन। एक गोड़ सिराग ल हवा म उड़ा दीन। अब पाकिस्तान के कमांडो मन बड़े बड़े युद्ध कला ल बाँचे ट्रेनिंग ले रहा है जी। राख ले बाँचे ट्रेनिंग नहीं ले रहा है। पाकिस्तान के, अमेरिका कमांडो बड़े बड़े युद्ध कला ल बाँचे ट्रेनिंग ले रहा है, राख ले बाँचे ट्रेनिंग नहीं ले रहा है। अलकरहा कमांडो मन आफत में पड़ गे, आँखी अउ कान में राख भर गे, आँखी लरम जाथे, राख गड़त हे, एती अमली गोजम टोनही मन झड़त हे। वाह, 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 वाह। लगे रहो, लगे रहो। त टोनही के आय ले किस्मत ह जाग गे, बॉर्डर ल छोड़ के कमांडो मन भाग गे। वाह, वाह। बहुत बढ़िया प्रयोग। त अतिक ताकत हे टोनही में के सरकार नइ जाने। अतिक ताकत हे टोनही में के सरकार नइ जाने। ए मन ह टूरी जात हे कहिके ए मन ल एक कौड़ी नइ माने। त मोर एक ठन सुझाव हे जी, ये हमर छत्तीसगढ़ के साय सरकार ला अउ दिल्ली के मोदी सरकार ला। मोर सुझाव हे, आप मन बता दो। बिल्कुल साय साय हे, बता दो। मोर सुझाव हे कि टोनही सिखाए बर जगह जगह ट्रेनिंग सेंटर खोलो। बढ़िया, बढ़िया। टोनही सिखाए बर जगह जगह ट्रेनिंग सेंटर खोलो। बैगा मन टोनही सिखाही अउ बैगा मास्टर बोलो। अउ सोधे परीक्षा में पास, ते चीन बॉर्डर में नौकरी। टोनही परीक्षा में पास, ते पाकिस्तान बॉर्डर में नौकरी। क्या बात है, क्या बात है। अब करोड़ों अरबों खर्चा होथे सेना के बंदूक अउ भाला में, देश घलो फंस जाथे बड़े बड़े घोटाला में। त कम तनखा में टोनही मन बॉर्डर में जाही, बंदन अउ लिमऊ भर के खर्चा कर। वाह, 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 वाह। बढ़िया, बढ़िया। त टोनही रूप कंकालिन किथे, जय होय खप्पर वाली माई, अब भारत माता के रक्षा करइया, इही हे टोनही दाई, भारत माता के रक्षा। बहुत बढ़िया, गजब, गजब। जोरदार ताली बजाओ। ये बैगा कहाँ गया? बैगा ला। बढ़िया, चलिए, कंटिन्यू। हाँ, तो टोनही कविता ला सुन के आप मन मजा ले, बात तो सही है, पर एक बात जरूर याद रखू, ये टोनही कविता ह कोई हंसी मजाक के कविता नो हे। क्या बात? कोन कथे हंसी मजाक के बात हे, हंसी मजाक के कविता हे? ये टोनही कविता कोई हंसी मजाक के कविता नो हे, ये ला गुनो। अब ये कविता में का संदेश छुपे हुए हे, तेला अब सुनो। वाह, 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 बढ़िया, बढ़िया। संसार के खोज लेव तुम ओनहा अउ कोनहा, संसार के खोज लेव तुम ओनहा अउ कोनहा, कोनो करा नइ मिले भइया टोनही अउ टोनहा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। संसार के खोज लेव तुम ओनहा अउ कोनहा, कोनो करा नइ मिले टोनही अउ टोनहा। टोनही कहूँ बरतिस, ते सबले पहिली वो स्वयं जरतिस। क्या बात है। बढ़िया, बढ़िया। टोनही कहूँ बरतिस, ते सबले पहिली वो स्वयं जरतिस। कहूँ के गरुआ गाय बहू बेटा बाद में मरतिस। टोनही कहूँ बरतिस, तो सबले पहिली वो स्वयं जरतिस। तो भूत अउ परेत हमर मन के भरम हे, मैं कई बार परीक्षा ले हूँ। भूत अउ परेत हमर मन के भरम हे, टोनही अउ सोधे इही भरम के मरम हे। त टोनही कोन ल कहे जाथे? जेन गरीब हे, जेन असहाय अबला हे, उही टोनही कहि दे जाथे। जेन गरीब असहाय अबला हे, उही टोनही कहि दे जाथे। उदाहरण नंबर 1, राजनांदगांव पास में सिंघोला नाम के गांव, सिंघोला नाम के गांव के बाजू में नवागांव। तो सिंघोला करा के नवागांव के बात हे, एक झन पतिव्रता बहू हर बइगा के हवस के शिकार बनना नइ चाहिस। सच्ची घटना नवागांव। एक झन पतिव्रता बहू हर बइगा के हवस के शिकार बनना नइ चाहिस। बइगा ह गला दबा के ओला मार डरिस अउ रातों रात जलवा के राख ल नदिया में फेंकवा दिस अउ कहि दिस, बहुत टोनही रिहिस। त वो टोनही हे। उदाहरण नंबर 2, ये छुरिया आपके नजदीक कोई गांव की बात हे, ये छुरिया के नजदीक के गांव, वो गांव में एक गरीब असहाय अबला ला टोनही हे कहिके पांच जवान तरिया के पानी में ले गे अउ चिभोरे। जब अगबिक अगबिक करे त बाहर निकाले, बता टोनही ते कोन ला खाय, मैं कोनो नइ खाय। फेर जवान मन चिभोरे, अगबिक अगबिक करे, फेर निकाले, बता टोनही ते कोन ला खाय, मैं कोनो नइ खाय। त वो टोनही हे। तीसरा उदाहरण आपके औंधी क्षेत्र, नक्सली बेल्ट, सच्ची घटना पेपर में आय हे। एक गांव में अइसने गरीब असहाय महिला ला टोनही हे कहिके निर्वस्त्र करके अमली के रूख में बांध दिन। अउ गांव भर मिलकर बांस के कमचेल में अतिक मारिन, अतिक मारिन, अतिक मारिन कि वो अबला हा पानी, पानी, पानी कहत कहत अपन परान ल त्याग दिस। गांव मन कहिन, मर गे ते अच्छा हो गे, टोनही। का ये टोनही हे? टोनही कोन ल कहे जाथे? जेन गरीब हे, असहाय अबला हे, वही टोनही कहे जाथे। आप सुने हो? कभू कभू राजा के रानी टोनही नइ होइस, मंत्री के मंत्रानी टोनही नइ होइस, छत्री के छत्रानी टोनही नइ होइस, दाऊ घर के देरानी जेठानी टोनही नइ होइस। जब कभी भी टोनही होइस, कोई गरीब असहाय अबला ही टोनही होइस। त एक उमरदा गांव में आप सबके बीच में मोर ऐलान हे, कोई भी आदमी, आप सबके बीच में से कोई भी आदमी टोनही ला बरत मोला देखाव, ओकर बाद 1 लाख रुपया के इनाम मोर डहर ले नकदी पाव। बहुत सुंदर, बहुत सुंदर। टोनही बरते हुए देखना चाहत हूँ मैं। मैं देखना चाहत हूँ ये टोनही बरथे कइसे। मोर संग में सरकार देखना चाहत हे ये टोनही बरथे कइसे। विज्ञान जानना चाहत हे ये टोनही बरथे। क्या बात। तो भैया हो, आप मन टोनही ल बरत मोला देखाव, ओकर बाद 1 लाख रुपया इनाम नकदी पाव। अउ ये सोधे टोनही, ये हमर मन के भरम हे। समाज में भाईचारा ला जोड़ो अउ सोधे टोनही भूत परेत के भरम ला छोड़ो। क्या बात है। यही एक बढ़िया, कविता बढ़िया। है। जोरदार तालियां। अब ये टोनही कविता ला सुन के आप मन ह काय समझे हो, तेला मोला समझाव। अब ये टोनही होथे कि नहीं होय, तब आपे मन वाह, बताओ। जोरदार ताली बजाओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गजब, गजब, बहुत बढ़िया गंजीर। एक बार जोरदार ताली भाई गुरु जी के लिए, जिन्होंने समाज की एकजुटता और पुरानी जो कुरीति रही, अब वैसा कोई बात नहीं है, लेकिन एक हकीकत है समाज का कि मैं नारी हूँ नारायणी शब्दों में पूजी जाती हूँ। मैं नारी हूँ नारायणी शब्दों में पूजी जाती हूँ, रिश्तों में मैं स्वार्थ सिद्धि का साधन मानी जाती हूँ। रिश्तों में मैं स्वार्थ सिद्धि का साधन मानी जाती हूँ, ये हकीकत है। लेकिन हमारी माताओं ने समाज में पुरुषों के साथ कदम से कदम मिलाकर चले और इसका सबूत है आदरणीय माला गौतम जी हमारे बीच उपस्थित है। और ये संकल्प चल रहा है महिला सशक्तिकरण के दौर में कि कब तक हाथ धरे बैठेंगे, कब तक हाथ धरे बैठेंगे, गुलामी के किस्से पढ़कर हम दुनिया को दिखला देंगे इतिहास नए गढ़कर, इतिहास नए गढ़कर। ये जमाना है, ये दौर है। मैं, माताएं जो बैठी है,